विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाठ 3 शिकणार आहोत. मात्रा नसलेले 4 अक्षरी शब्द. अ अधिक न अधिक न अधिक स बरोबर अननस. क अधिक र अधिक व अधिक त बरोबर करवत. क अधिक र अधिक क अधिक र बरोबर करकर. ख अधिक र अधिक ख अधिक र बरोबर खरखर. घ अधिक र अधिक घ अधिक र बरोबर घरघर. च अधिक र अधिक च अधिक र बरोबर चरचर. झ अधिक र अधिक झ अधिक र बरोबर झरझर. ट अधिक र अधिक ट अधिक र बरोबर टरटर. ढ अधिक र अधिक ढ अधिक र बरोबर ढरढर. त अधिक र अधिक त अधिक र बरोबर तरतर. क अधिक ट अधिक क अधिक ट बरोबर कटकट. ख अधिक ट अधिक ख अधिक ट बरोबर खटखट. ग अधिक ट अधिक ग अधिक ट बरोबर गटगट. झ अधिक ट अधिक झ अधिक ट बरोबर झटझट. प अधिक ट अधिक प अधिक ट बरोबर पटपट. ब अधिक ट अधिक ब अधिक ट बरोबर बटबट. म अधिक ट अधिक म अधिक ट बरोबर मटमट. घ अधिक म अधिक घ अधिक म बरोबर घमघम. च अधिक म अधिक च अधिक म बरोबर चमचम. छ अधिक म अधिक छ अधिक म बरोबर छमछम. ट अधिक म अधिक ट अधिक म बरोबर टमटम. ड अधिक म अधिक ड अधिक म बरोबर डमडम. ढ अधिक म अधिक ढ अधिक म बरोबर ढमढम. प अधिक म अधिक प अधिक म बरोबर पमपम. ब अधिक म अधिक ब अधिक म बरोबर बमबम. गणपत बस. अनवर भरभर चल. अनवर चल. अनवर पटपट पळ. अनवर करवत बघ. चल टमटम बघ. गणपत झटझट कर. अनवर घर बघ.